नाज़रीन खबरों ने अपडेट के सिलसिले के अॻिते वधाईंदासीं। ख़बर मां सां शेयर कंदासीं। जोही मां फास्ट न्यूज़ के रिपोर्टर सदाम हुसैन गाड़ीअ जी रिपोर्ट मूजिब त जोहीअ में कूड़ा केस दाख़िल करण खिलाफ़ जोही DSP जी पुलिस गर्दी खिलाफ़ जोही शहर के सियासी समाजी मज़हबी अदबी शहरी वापारी दुकानदारनि पारां एहतजाज कयो वियो। गुलाम नबी बाहूटो, गुलाम अली जमाली, अल्ताफ खोसो, वहीद थईम, अयूब लगारी, शाइर खलील आरिफ तुमरो, जुमन सिंधी ऐं बिन जगवाणी में सख्त एहतजाज कंदे मुतालबो कियो वियो त मामले जो नोटिस वठी शहरी नौजवाननि मथां दाख़िल कूड़ा केस ख़त्म करे ॾोहनि में मुलविस मंशात जा जुआ जा अडाणियुनि खिलाफ़ कानूनी कार्रवाई करे DSP मंशात क्रोश जे सहूलियतकार ऐं DSP जोही खे बरतरफ़ कयो वञे। DSP जोही बदमाशी करे रहियो आहे, ज़ातियात करे रहियो आहे, जेको केतिरनि ई ॾींहंनि खां वठी असां ते मुसलसल फारू कंदो रहे थो कूड़ियूं। कुछ ॾींहं पहिरीं असांजे नौजवान खे होटल तां शहर मां गिरफ़्तार करे उनजे पोयां कूड़ो चर्च जो केस दाख़िल कई। अपील था कयूं ट्रोलिंग जे हिन माना हुननि खे खटराई ऐं पंहिंजनि वर्करनि खे माना मारे थो, उन्हनि जे PPR वर्करनि खे पधराए थो। हे माना पाण जेको आहे चर्च जे वापार